नमस्ते जी, अज्ज तुसेंगी अस माता दे जगह दी धामा चली आए आं। दिक्खो कि'यां निक्के ञ्याणे धोतियां पाई दियां न। ते एह् दिक्खी लैओ, मिट्ठी मिट्ठी अग्ग बला दी ऐ ते अम्बलै गी गड़का लग्गा दा ऐ। मिगी लगदा तुसेंगी सोआद जरूर आया होना अम्बलै दा। दिक्खो केड्डा बड्डा कड़ाह् चढ़ाए दा ऐ ते अम्बलै गी गड़का लग्गा दा ऐ। ते एह् डाह्नै उप्पर दिक्खो, डोगरें दा खाना कि'यां बनदा ऐ। एह् ऐ डोगरें दा अम्बल। तुसेंगी अज्ज दसगे कि डोगरें दा कनेहा जेहा खाना होंदा, डोगरे केह् केह् खंदे न। ते अस तुसेंगी खासकर अम्बल उप्पर ज्यादा फोकस रखगे, की के डोगरें दे कोई बी खाने बिच अम्बल निं होऐ ते ओह् जेह्की सभा संपूर्ण नेईं होंदी, डोगरें दा जग संपूर्ण निं होंदा। एह् दिक्खो, अम्बल बनाने लेई एह् कड़ाह् ऐ। जि'यां कि में इ'नें बोटियें गी पुच्छेआ कि एह् किन्ने लोकें गी एह् अम्बल पूरा होई सकदा, उ'नें दस्सेआ कि लगभग 2000 दे करीब बंदे गी एह् अम्बल जेह्का पूरा होई सकदा इस कड़ाह् च। तुस जानकारी लाई सकदे ओ, अपना अनुमान लाई सकदे ओ कि किन्ने लोकें दा अम्बल एह् बने दा होग। ते अम्बल बड़ा गै सोह्ना सोआदला अम्बल ऐ। ते तुसेंगी अस अग्गें बी दसगे कि अम्बल कि'यां त्यार होआ हा। ते एह् डाह्न दिक्खी लैओ, किन्नी दिक्खी लैओ, बिल्कुल जबरदस्त डाह्न ऐ, नमीं टैक्नीक दा डाह्न बने दा, पूरा लोहे दा इसी जेह्का स्ट्रक्चर लाया गेदा ऐ। सारे निक्की चीज रक्खनी, कोई चाह् पानी बनाना होऐ ते ओह् दिक्खो निक्के बनाए दे न, ते बड्डा जेल्लै कोई सगला, जेह्के डोगरें दा, एह् दिक्खो सगले अपने पेदे न सारे, ठीक ऐ। ते जेल्लै बोटी इत्थै कम्म करदे न, ओह् सारे आखदे ओह् धोती लाइयै ते नंगे पैरें पूरा कम्म करदे न। तुस सोची सकदे ओ कि किन्नी सच्ची सुच्ची जेह्की रसोऽ डोगरें दी होंदी ऐ ते किन्ना सोआदला खाना जेह्का डोगरें दा होंदा ऐ। ते अस तुसें अग्गें बी दसदे रौह्गे कि डोगरे केह् केह् खंदे न ते केह् केह् बनांदे न। तुस जुड़े र'वो साढ़े कन्नै जी। अजकल स्वीट डिश दा बड़ा बोलबाला ऐ ते डोगरें दी स्वीट डिश मिट्ठे चौल। ते अग्ग बला दी ऐ, दिक्खो, टप्पै बिच मिट्ठे चौल चढ़ाए दे न। ते एह् जेह्ड़ा सगला ऐ, दाली गड़का लग्गा दा ऐ। सगले दी दाल दा जेह्ड़ा सोआद औंदा ऐ, ओह् सोआद कुतै होर निं लभदा। एह् किन्ने किन्ने लोकें लेई ऐ? एह् चली जाना 2000 बंदे गी। 2000 बंदे तक। जेकर में तुसें अपने दिलै दी गल्ल दस्सां ते डाह्न दिक्खियै ते मिगी बड़ा गै नंद आया, की जे दिक्खो कि'यां डाह्न बनाए दा। ते एह् ऐ कंडोली, कद्दू जां काशी फल आखी लैओ तुस, जेह्दे कन्नै जेह्ड़ा अम्बल त्यार होंदा ऐ। लैओ जी, मिट्ठी मिट्ठी जलेबियां, जेह्ड़ा साढ़े भारत देश दी राश्ट्री मिठाई बी ऐ। दिक्खो कि'यां जलेबियें दे कुंडल बना करदे न ते इ'नेंगी चास लग्गा करदी ऐ। ते ओह्दे बाद खाने लेई तुं'दा बी मन करा दा होना ते तुस बी मिट्ठी मिट्ठी जलेबियां खाओ। ते अस तुसेंगी जित्थै जगह ओह्दे आलै दुआलै दा बी। ते हून तुस ध्यान कन्नै दिक्खेओ, भीमगढ़ दा किला सामनै लब्भा दा ऐ। ते धन्नबाद।